स्वभावे पते कुचित हीनपामरमोहित तोर स्वस्ते राम तोर खड़गे छेद शिर ये सर्वपातक मजागो के जाति मध्य जाति मध्य दूरित हेमंत मते तुम्हारा गत गति नाम नड़ाने बिरंची संकर वेद वचने मुनि जने भ्रमंती तोर गण माने तुम्हारा पड़े गोपीनाथ अशेष जन विमोहित मुपापी रानी मेघे मुंते अज्ञाने भ्रमे गते व्याहरे गल मने शुणी बुलंती प्रभु चक्र पाणी श्री भगवान बाद उठ मन छाड़ पागे मने न कर किछे भये मोहर वांछित कर्म मने न कर जारा भ्रम मोर चले तो निर्मल यही शरीर स्वर्गे चल कृष्ण आज्ञा पागे बेगे व्याध चलिला स्वर्ग मार्गे যারা সব স্বর্গ পথে জানতে না দিব্য রথে কেউ পটান্তর গণ্যে চন্দ্র দেবা কর দেহ দোষ মনে রক্ষণে দেখি সবল দোষ মনে রক্ষণে বসিলা বিমানে কৃষ্ণ বর্তনে স্বর্গে গুণা রক্ষণে দারু কমি লতা ভুলে কৃষ্ণ পাশে मिला दिव्य गंध दारुक देखी द्रौपदी कोटि आदित्य पाए जोते जगन्मोहन रूप राशि अस्वस्थ करु मुड़े बसी दारुक रोमांच शरीर प्रेमे नयन बहे दक्षिणी रथ से छाड़े कृष्ण चरण तले पड़े हा कृष्ण जीवन भनाथ मोहित किंकर भनाथ मोहित किंकर हा कृष्ण जीवन बिकले कांदे उच्चने भनाथ कर जुगड़े भनाथ छाड़े मत दया खाए माया तेन देखी रामोदर जीवन नहीं मत दया किंतु देखा बड़े माया तोते न देखी मो शरीर नाही काहे मो शरीर आग पड़िला तू घरे न देशे दश दिग मते तोर चरण शस्त्राघात न देखी राम धर जीवन थिव कि मोहर ए मंदल दार कव कमंदे रथ गठिला शून्य पथे भूषण बाहन सहित गरुड़ लाछने बदबदे कोटिए चंद्र बागे देशे भगवान मार्गे गला पशे ताहार पछे अस्त्रगण चलिले गौन मार्गेण
ଧାରୁକେ କହନ୍ତି ମୁରାରେ ଧାରକା ଯାଗ ବେଗ କରି ତାପ ଜନମୀଙ୍କର ଆଗେ ବାରତା କହ ଯାଗେ ବେগে ଜ୍ଞାତି ବାନ୍ଧବ ଗଣ ଆଗେ ମୋ ତାପ ଜନନୀ ବସାগে ঘোর সমরে যদ বংশ প্রভাস তীর্থে করে নাশ তা দেখে প্রভু বলরাম যোগে চলিলে নিজ ধাম মোর জীবনে নাহি আশা দারুক দেখ মোর দশা আজ রজনী মধ্য গতে মুপুনি জীবি নিজ পথে মোর শরীর গবসানে সমুদ্র ঘোর নারস্বনে নাসিব দ্বারকা ভবন জোরে পড়িবে সর্বজন আজ নোথাগকে হে পুরে তাত জননী না আজ নোথাগকে হে পুরে রজনী মুখী নান্ত দিলে তাত জননী নারী সঙ্গে ইন্দ্র প্রস্তুত জাগ বেগে অর্জুন অছি সে ভবনে আবরি দিও বেরি ধরে তোকে ভো জ্ঞান করো সকল ভ্রম কর দূর সংসার মোহ ছাড়ি জিতে রহত মোর ধর্ম পথে যেবে তো দেখো জীব লোক এ সর্ব দুঃখ মহা শোক মায়ারে চলন্তি শান্তি তো ভজগে হাজিন্দে কৃষ্ণ শুনিকে বচন দানক হয়ে ঘত জ্ঞান কৃষ্ণ চরণে শির দেগি নমেরা দণ্ড প্রায় ভোগে প্রণাম করে পুনঃ পুনঃ নমিলাগ ভয় চরণ চরণ রেণু শিরে ধরে কান্দকে উচ্চনাদ করে পথ নদিশে দুঃখ সকে দ্বারকা চলিলা রুকে কহুঙ্গি দাস জগন্নাথ দেবে মোহরে প্রিয়নাথ দেবে মোহরে প্রিয়নাথ দেবে মোহরে প্রিয়নাথ ভাগবতী মহাপুরাণে একাদশ স্কন্ধে सर्वजातः विनाशनं नाम 31 अध्याय बलानंद कुमार।